आए बेटा पूरा दर्द देता है दादा। काम करत कर डांड मुड़ी एक हो जाता है, गोड़ों से टाटा तब फाटा ताटे, बुझाते नहीं कि क्या करी हम। वहाँ के बानी मम्मी जी दीदी जी तो पता ना हमारे पे अकेले काम छोड़ दी ना जा, बुझाता कि मर जी आदमी यो कर वो कर, कमजोरी हो गई बाटे। ए भगवान कहते रहे माँ के बहनिया के बुला लेते करे खातिर तो केहू सुनते नहीं कि क्यों अपन शरीर नहीं के बुझत कि हाँ जाए तो दोहरा दे के बिये तो करा के छोड़ दी, सब कुछ हमारे कबारी पे छोड़ दे बाकी करते तो करे दे। हे भगवान जी काहे हम लोग कितना दुख देता नहीं रहा। एक तो नहीं यार मैं हमेशा दुख कह दी, सोचने की ससुरा में आई तो सुख करम, लेकिन सुख के लगता कि चैन हमके कभी ना मिल पाई। ये बेटा मारी दादा दीदी जी दादा मम्मी दादा हमसे ना चल जाए। दीदी जी इतना चिल्लाए के बा उतना चिल्ला ले। बाप रे बाप, एगो कहल ना करत ले कर मरद हुए बा कपार पर हमर छोड़ के गोल बा बीपत। तोहरे दुनिया बाहर लगा के बा, तू ही एगो लगा कहल बड़ हम निकले करे के भइल हैं और की लगा के बता रे जितना काम में सब कर समेट काम सब मत करिए। बड़कियों को कह देते एगो काम ना करी, बहुत तू आराम कइले बड़े, बहुत ज्यादा आराम कइले बड़े। करवा ले काम कर से देखो तनी कैसे करवावेली सा हमारा से। बाप रे बाप, काहे ना बुला ले अपन माई के चाहे अपन बहनिया के बुला ले। बड़ा मर्द वाला बनत रही माई वाला नु के दादा हमार कोनो बात कही तो कही के हमर माई आई कह दी। बुला ले अब ए घरी माई के बुला के करवाओ। दीदी जी बेटा मुझे तो फाट लेके निकल दी बेटा। कहा रे जो अब देखा जावे करा बुझाता दुखे भइल रहता। दीदी जैसे दुनिया में नु केहू माई तो बनल ना हो, एगो तू ही दुनिया में बनल ते बारू माई। दीदी कोनो काम ना होखेला। देखो तन के एक महीना खाली दिन बाटे काम धंधा तो का करी बताओ ना, तू बैठ के आराम करबे हम करी। ए दीदी जी हम तो करते ना रही, सुबह लेके सांझी ले सारा काम हमरा करे के पड़ता। इनका देह दुखत रहता। आये बेटा हाय दीदी मार दे पेटा पर नु तो बाहरी हो जी बुझन लू। अरे जानत नहीं फुटा एक औरत के औरत कइले बाड़े मर्द करे भाग का लोड़ी मुंह फूट जाओ। दिमाग मत गरम कर जान ले। का करी बताओ ना, तू सुतल रहबी से हम करी। हम गांव में चल जाता तो जो केकरा के सुनावत है भतार के बहुत अथी करत रही। इसके हमार भतार बड़न कमाई में लगल बड़न, हमें सब कुछ संभार दी हन। त माई आई त बाबू आई त अभी बोलावे के नहीं खे, सबके जंगारवा ने पिलियो पर गेल बका कि तोर जंगारवा नहीं खेचाला। खाओ तड़ी लोला दिखाओ तड़ी इन कोले के कोई होई ये नहीं खे आले रे थी करे। अरे जो न रे मर जो सब के इतना कटाता मुंह आता एकर काज निका भेल मर ये फेंट है दीदी जी। ए भगवान जी सही राम पर जान ले नाम जिया लेके चार हमके ना मालूम रहे कि इतना हमारी जिंदगी में इतना हमारे नसीब में दुख निकल पाता। हमको वही लगता कि कौन का यहाँ देवर बबुआ यहाँ फोन करके कहता नहीं पैसा वैसा मांग ले तो ठीक न रही। हेलो हाँ खुश रही। हाँ जी सब समाचार ठीक है बाटे। का कहनिया
हाँ वो करे मतलब डिलीवरी ने जान ली कि बबुआ ये घड़ी के महंगाई के जमाना बाटे केहू दुख समझता 50,000 मांगता वसन। ठीक बाटे कहिया भेज देम। देखी ये महीना लास्ट चलत त आज न त कल त हो खाई के बाटे त पैसा अपना लगे रखब तबे न कम दुख होई तब लिया के चल जाइब। अब मतलब तू लगा पर नानू रोग से फोन करके मांगम पैसा 50,000 तो मान ली कि ओकरा डिलीवरी ये में लग जाई खिलावे पिलावे के अलग बात बाटे। हाँ हाँ ठीक बा 60-70 हजार रुपया लाग भाग। हाँ ठीक बा भेज दे। का कहनी है? अरे ना ना वो करा हमें कोनो काम करे दी ना बैठले रहता हमेशा बैठले रहती है वो अपने तब ओकर गोड़ दुखाता रहता। बबुआ जी जान कि एगो हम खेर ना करे दी ना हम अपने जानी ना अपन छोट बहन जैसा ओकरा के मानी ननू। हाँ ये सब करा टेंशन ना कैनी हम बानी नू और मम्मी जी बढ़ले बाड़ी तो दुख काहे के हो। ठीक बा बबुआ जी रखतानी ठीक बा जाना बुढ़वा का हम अपने बनाई ना ऐसे ही राह चलते चलते कई गो के बुढ़वा के बना के चल जाई ना। आ तू कौन मारे गली के मुरई बड़ा ओकरा के तो ऊ काम करवाई ऊ काम कर मुँह जाई तो सही रही। आ कुल पैसा रख ले के बा ओकरा घर ही जौन होई मुई चाहे बच्ची कोनो मतलब नहीं के। ठीक बा देखो तनी का करती ओकरा से जा तनी झाड़ू पोछा करवावे आ लेवा उवा धोलवावे के बाटे धोलवा दे तनी। कहा ने काहे उचिलात रहती है बड़को ए बड़को का हम जी? अरे वो देखलू काहे उचिलाती है? अरे चिल्लाती है वो टेंशन मत करी कौन चिल्लाती देखत नहीं खूब यदि वो खेला जानते बने रहो मतलब कि सब कुछ तब का जान तनी देखत रहिए तनी ओकरा के ध्यान दिह। ध्यान दे तनी कोनो दिक्कत नहीं खे अभी न हम आइल बनी ओकरा भीड़ से। ठीक है कोनो चीज के दिक्कत नहीं खे। हमार तो मन करता कि ओकरा के तनी ले जाके दिखा दी मतलब डॉक्टरी में जाए खराब ही है लेकिन मन करता जाके दिखा दी ओकरा पता मोह नहीं लगल लेकिन बचवा खातिर मोह लागत रहे। अरे हम कहत नहीं रहुआ के कि मान ली डॉक्टरी में ले जाई दवा बीरो दी ही 2,500 रुपया लिया तो पैसा तो लेबे करी पैसा ली ना काहे के फालतू ऐसे ना जानता नहीं कि बाल बच्चा होके कराए रहता ऐसे हूँ दुख होखेला तो का लिया जाकर डॉक्टरी में लिया जाई ओकरा के खर्चा हर्चा होई और वो तकलीफ लेता नहीं। देखिए तो अपने परीक्षा मत ली हो सुन लो कौनो दिक्कत हो या भाग केहू ओकर बच्चा मरी जाई तो जान ली कि भगवाने न जानिहन अब ओकर के हम ना नु करम कुछ पूछ ली खाली ओकर से कि माने परेशान ज्यादा हो दिखा दिए ठीक बा ना तो बाद में दोषी आदमी हो जाई जन तरुनु। अच्छा अच्छा ठीक बा हमर लइको निमन ना ह लगी मोगी और से होके लड़े हमन से त जाई दी काहे रो टेंशन ले बानी हम बानी नु हम कहनी नु हम संभार लेब। ठीक बा हम तो कहले रही हम जी ओकरा भीड़ अभी तते बानी रहो जाई देख ली पूछ लिए खाल जा तन देख के आओ हाल चल पूछ ली। ठीक रुको देख के आई तू का जाना तड़ू हम तो पैसा बचावे के चलते हम का से का करतनी कि घर में लइकवा हो जाओ कैसे हूँ करके बस पैसा कुल हम हड़ाप ले 50,000 रुपया न होला हम गहना जेवर बना लेम अपन बाल बच्चा के हॉस्टल में रख ले बानी तो वो जिगवा देवे के बाटे कहवा से देवे हमार मरद बाटे तो ओनिए रहा था पी खा के पड़ल रहा था कहवा से हम जुटाई अब कैसू करके पैसा बचावे के बानू में के ओमे करके जा पूछा चाहे कुछ हो कर हमरा ओकरा टेंशन नहीं खे मुँह चाहे ऊपर पड़ो चाहे कुछ हो हमार बाल बच्चा ठीक बाटे ना बस उतने भर हम खुश बानी बाकी जाओ भाड़ में दुनिया। तो आज बहुत ज्यादा दुखा दर्द है इतना दर्द कर अरे तोहरा को तो मन तो कर का हम कहले कह चिल्ला तो चिल्ला। अरे मम्मी जी भाई से मत करी मम्मी जी अरे बहुत पेट दुखा था मम्मी जी। ए बड़को अरे ढेर परेशान भी हो अरे मम्मी जी अरे बहुत परेशान भी आओ तो तनी आओ तो अरे बेटा मुझे तो फाट जाते हैं मम्मी जी आओ हो
अरे आओ एक धर के हमर से केरे संभर दिया का कहतन बहुत दर्द है बहुत चल देखो तो त का करतन हटी चल आया आया चल न रे उठे आया बेटा अरे का हो रे भाई अरे का हो गल पुतो ये लिया के चलिए एकरा के अरे एकरा बहुत अथी बा आया बेटा दर्द बहुत ज्यादा जोर से बुलाई का डॉक्टर डॉक्टर साहब पहले रुक जाओ मम्मी जाने का ना तो बोलियो सुने ये डॉक्टर साहब बाहर ले ले आइयो आया मम्मी जा हॉस्पिटल वाले चली जाए मम्मी जी बोला ना आई तो देखो तो बड़को आय हनी मम्मी जी हे भगवान बड़को। का करिए जी देखो तू देखो जाने लू देखे लू आय आया मम्मी छटपटाती मर जाइए सही अरे रहदी होखे के रही तो हो जाई ना ई सब भगवान देखेला ना हम का देखी बताई रहुआ आइए दीदी जी हॉस्पिटल मम्मी लेके चली जाता है देखो एकरा को बहुत परेशान किया अरे कुछ हो जाए तो लगा मम्मी जी अरे ना जा हो गई जा लेके आओ तो जल्दी से देखो आओ तनी हां जी जल्दी लेके आओ जल्दी जल्दी रुको तनी बर्दाश्त करो रुको आइए मम्मी जी हेनी आओ तो तू आइए मम्मी जी क्या है हॉस्पिटल वाले चाहिए अरे हॉस्पिटल ने औरी दुख दी हसन तू जानत नहीं खू आइए मम्मी जी आइए दादा लिया मजी देखे देखो ना तू तहरा देखावेला हां नहीं मतलब चल रानी कर बनी लेम करे आइए मम्मी जी देखो तार माई देखे नु हां माई देखे तो कहां मुंह देखी ना देखो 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 तार अतना अनुभव तो होइबे करी देखो हो बड़को तनी देखो ता तनी बर्दाश्त कर तनी ठीक बर्दाश्त कर आया दीदी जी आया पेट अब अरे तुम बर्दाश्त करो ये दादा बर्दाश्त करो तनी से लिया मजी आयो दादा बाबूआ नु भैला जी देख कहत नहीं नु कि लोग हॉस्पिटल में मत लेके जाई का पैसा हर जा खर्चा कराई बताई अब ये जे हो गई कोनो दिक्कत नहीं के बड़ा सुंदर एकदम भइल बा अपन बाबूआ बाबू जी जी जैसन एकदम बड़ी सुंदर भइल बा हाँ हां ये भगवान बढ़िया से दे दे लग घर ही में तब का तो हम बड़ी डेराई रहनी हां चला एकरा दे दे एकरा गोदी में जाके तनी हरदी उर्दी ले आवा पैसा बचा देला सब पॉइंट बैलेंस ठीक बा गोदी में एकरा के दो दहनी हमरा के आ जाके तनी हरदी उर्दी ले आओ तनी खोला के दो हरदी दूध ठीक बाटे आवत ठीक नहीं नु? आवत हो कनिया कनिया अरे होश में आवा देखा लो बबुआ होल बा लो हां देखो बबुआ होल बा तन देखी लो अपने से एक बार लो देख लो हाँ मुझे बहुत हम खुश बने वहाँ के फोन करके कह देना हाँ वहाँ के ओकरा फोन करके गोल भी बड़की कहे गोल भी तनी हरदी उर्दी ले आवे त तनी पी ला हरदी उर्दी अटन में ना जा लड़का के आदमी केहू सुनेला कि हमर लड़का होल बता आदमी मन खुश हो जाला ठीक बा ठीक बाड़ू नु तू जा तनी तनी हमो मिठाई उठाई बटवा दी गाँव में आ सोहर गावे के कह दी हमने ये सोहर गवाला ठीक नु जा तनी देखी हो